नाज़रीन, कदीम सिंध की अजीम सकाफ़त की रिवायत के बरकरार रखंदे सान्या वत नौजवानन पारा नवाब शाह में ज़बरदस्त मच कचहरी मुनक़िद कराई वई। उन हवाले से पेश आहे इम्तियाज़ कीरियो की रिपोर्ट। नवाब शाह लांडी गोठ में सान्यावंत नौजवानन पारा जबरदस्त मच कचहरी कोटाई वई। सियारे जी सर्द रात जो गोठणन मच बारे बेत गुजार तू सिंगार पेश करे वाह वाह कराए छड़ी। मुकामी नौजवान रागी ज़ुहैब अहमद भंगवार कौमी सकाफती ऐं सूफियाना कलाम गाए महफिल के झूमण ते मजबूर करे छड़ियो। उन मौके ते मच कचहरी में आयल मेहमानन धरती टीवी से पंहिंजा वीचार कुछ हिन रीत वंडिया। मच कचहरी असली जेके आहे सो असांजी पुराणी सकाफ़त आहे, रवायत आहे। इन जे करे जो पारो असांजूं हे मच कचहरियूं जिते बि थियनि थियूं माण्हू वञनि था ऐं कामयाब था थियनि ऐं मुहबती माण्हू मचाईंदा आहिनि हिन मेड़ खे। ऐं ही जेको दौर आहे अॼु वेगान पीअ जो दौर आहे, अकेलप जो दौर आहे, उन खे घटाइण लाइ ही दोस्त जेके आहिनि प्यार ऐं मुहबत जा पुजारी उहे अहिड़े क़िस्म जा मच कचहरियूं मचाइनि था। दानिश्वर, अदीब, लेखक, सुगड़ अॼु सभु जेके आहिनि सो अनमोल हीरा अची हिते गॾु थिया आहिनि। ऐं वॾनि जो अदब ऐं इंसानी फ़िक्र में इंसानी ज़िंदगी में जेके लाहा चाड़ा ज़माने सां ऐं इंसान जॾहिं ॿाहिरि निकिरे थो कंहिं महफ़िल में वेहे थो, अगरि सुठी महफ़िल बेट कंपनी जा वायरस तो सफ़ा दोबारा ज़िंदा थी वियो। पाण में भाईचारा मोहबत जी मिसाल आहे एक मच कचहरी। नंढा हूंदा हुआसीं असां वॾड़ा मच कचहरी कंदा हुआ, को सुगड़ वेंदा, शाइर वेंदा ऐं असांजो तहज़ीब हूंदो। फेल मुलाक़ातूं हिक ॿिए जा ॾुख सुख वंडण ऐं उनमें हिक ॿिए सां जेको सो हमराज़ थियण, हम कलाम थियण ऐं हिक ॿिए खे पंहिंजा ॾुख सुख ओरण आहे। इहो ई असांजो कल्चर आहे, इहा ई असांजी तहज़ीब आहे। मच कचहरी कोटाईंदड़ नौजवानन वसीम बिरोही, डॉक्टर ख़ालिद कीरियो ऐं ॿियनि चयो त असीं सिंध धरती जी अज़ीम सकाफ़त जा अमीन आहियूं। असांजी सकाफ़त अमन, मोहब्बत, भाईचारी ऐं मज़हबी रवादारी जो आफ़ाक़ी पैगाम ॾींदड़ आहे। कैमरामैन आज़म सां गॾु इम्तियाज़ कीरियो, धरती टीवी, नवाब शाह।